के मंचन कैल जा रहले हैं। हाँ तो बाबू साहब, लड़की देखला, अरे कैसा लगल? लड़की तो लाखों में एक है, हमरा भीतर से पसंद है। बीए पढ़ल भी हथिन, कंप्यूटर भी जानबे करो। नाटककार कृष्ण कुमार और की चाहे? भट्टा। रूप और गुण से भरल भैया। तो अपन बहू बनावे के कृपा करथिन। हमरो तो इज्जत है उदय बाबू। बेटा के पटना में पढ़ेलू है, इंजीनियरिंग कर रहा है। हम समझले नहीं बाबू साहब, अपने की कहे चाह रहा थी? अरे दहेज बिना कैसे होत बियाह उदय बाबू? मंगनी में कहाँ लड़का मिलो है? कितना फरमाइश है तुहार? तू ही बोले ने, कितना देवा और की देवा? जा बराती के खर्चा और सर सामान के साथ है अपना बेटी के 2 भर सोना चढ़ा दे। अरे काहे बाबू साहब, काहे चलल जहाँ? अभी भी मनो लाख रुपया मांगे, जेकरा रहे के ठिकाना नहीं उहो 2 लाख रुपया ले। अनपढ़वा भी अपने मोछे पताव रखे। हमार बेटा तो इंजीनियरिंग कर रहा है। अरे तो बोला नहीं तो हूँ, अरे कितना नकदी लेबा और की लेबा? सुना, हम एक बोली बोल रही, तनी कान खोल के सुन ला। न एकरा से 1 पैसा कम, न एकरा से बेसी। मंजूर हो तो कह रही है, नहीं तो हम अपन घर सोच। अच्छा बोला बोला, की फरमाइश हो तुहार? देखो, 10 लाख रुपया नगदी, 4 भर सोना आ एगो फटफटिया दे। और सर सामान जे देब से अपने बेटिए के ना देबा। और फिर तोहरा तो शौक तो है ना हो कि बेटी के ई दियई ऊ दियई हैं? माफ कर दी, हमरा से उतना दहेज न जुटते बाबू साहब, हम तोहर मांग पूरा नहीं कर सके। घर में भूंगी भांगे ना, देवड़ी पर ना बेगो चाह है घोड़ा के साथ ना तो करे। ठीक है, जाही, प्रणाम बाबू साहब। प्रणाम। प्रणाम कुटुम। प्रणाम प्रणाम। काहे बैठो ने, की होलो? 3 तारीख बैठ गेलो की? माफ करथिन, हमरा तनी आवे में देरी हो गेले। तोहनी सब चुपचाप काहे है, की बात? शादी फाइनल नहीं हो सके पारस भाई। काहे काहे बाबू साहेब, की होल? पूछो अपन दोस्त से, चलन थुन है घोड़ा संग ना ठोकर। हम समझली नहीं, लड़की पसंद नहीं होल की? लड़की तो पसंद होल, मुदा खाली लड़की पसंद से शादी नहीं हो है। आप की बोलवा ने? 10 लाख नगदी, 4 भर सोना और एगो गाड़ी चाहे। तो बेटा के कितना पढ़ेला? पटना से ISc करके इंजीनियरिंग पढ़ रहा है। तोर बेटी कितना पढ़ल है? बीए करके बीएड कर रहा है। पढ़ावे में तोहरा कितना खर्चा होल? 3 लाख रुपया। तोरा कितना खर्चा होल? 2.5 लाख रुपया। दोनों के अपन अपन बेटा बेटी के पढ़ावे में खर्च भेल है। अब हम उम्मीद करो ही कि दोनों लड़का लड़की के नौकरी भी हो मिल जा, दोनों पैसा कमा, फिर तो दहेज से लाखों गुना पैसा दे देता। अगर तिलक दहेज लेवा तो वह बेटा पुतहू बुढ़ारी में गंजन कर तो तब फिर कहवा कि बेटा पुतहू देखभाल नहीं करे है। अगर तिलक दहेज नहीं लेवा तो बेटा पुतहू जिंदगी भर तोहर सेवा करतन। बोला तोरा की चाही, दहेज या बहू? अब तोहनी सब दहेज बदली के ख्याल नहीं करवा तो के करत? अनपढ़वन या फिर हम प्रशासन के द्वारी जाइयो, सब पता चल जाए तो दहेज की होवे है। जाही पान बाबू, तो हमार आँख खोल देला हो। हम तिलक दहेज 1 पैसा नहीं ले, नहीं ले, 1 पैसा नहीं ले। तारीख बैठावा, अब बैठे न, बैठे न, तारीख बैठावा। अब हम गाजा बाजा के साथ बारात ले आओ। खुल गए और चला ये बात पर हमरा तरफ से मिठाई खा। चला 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 भट्टा। बंद करिए, अभी बंद करिए। हाँ बंद करो।